रौरे मन के जय मसीह की जोहार। प्रभु के धन्यवाद करत ही कि परमेश्वर सुंदर समय दिलक और प्रभु के सम्मुख में आए लगिन प्रभु मदद करलक, ओकर लगिन प्रभु के धन्यवाद हो। और पिछले दिनों में हमने ई कथा के देखत रही कि प्रोफेट और अपोस्टल, भविष्यवक्ता और प्रेरित, जैसन कि भाववादी हो या पासोनी, तो ये सब बातें के हमने देखत रही। और फाइनल में हमने ई कथाटा के देखली कि प्रोफेट और अपोस्टल वर्तमान के समय में नहीं खाएं, ठीक है। भाववादी पासोनी, हाँ, भविष्यवक्ता और प्रेरित वर्तमान समय में नहीं खाएं। वर्तमान समय में दुनिया में भाववादी और पासोनी नहीं खाएं, प्रॉफेट और अपोस्टल नहीं खाएं, ना खाएं, ठीक है। ये बातটা क्लियर है। तो यहाँ একটা প্রশ্ন ওইটা হচ্ছে, যদি নাই খায় तो गेल है कहाँ? हाँ, ओमन तो प्रभु के संगे हैं और वो बात के हमने वचन में से देखबो। तो जल्दी से जल्दी हमने देखबो वचन में से, ठीक है। इफिसियों की पत्री 2 अध्याय वचन 20। ইপিচিয়াবিলাকৰ পত্ৰ অধ্যায় 2 আৰু 20 পদটো চাম, 20 পদকে দেখবই। Ephesian chapter 2 verse 20, यहाँ लिखा है, और प्रेरितों और भविष्यवक्ताओं की नेव पर, जिसने कोने के पत्थर मसीह यीशु आप ही है, बनाए गए हो। देख रहे हैं, तो ये बात यहाँ बिल्कुल क्लियर है, यहाँ कोनो संदेह नहीं है, कोनो शंका नहीं है। और एक बार पढ़ो थी तो उन्हीं के समझे के लगिन। इफिसी 2 अध्याय के 20 पद, और प्रेरितों और भविष्यवक्ताओं की नेव पर, जिसके कोने का पत्थर मसीह यीशु आप ही है। इसका मतलब प्रेरित और पास का बोले ना, प्रेरित और prophet and apostle, भविष्यवक्ता और प्रेरित, भाववादी पासोनी, ठीक है। ई व्यक्ति सब कहाँ हैं बोले, हमने एखान वचन के आधार में देखा थी, तो कहाँ हैं? नींव में है, foundation of the church, नींव में है। और नींव के main chief corner stone है के प्रभु जीसु ख्रीष्ट, एकदम क्लियर है। ओके, कलीसिया के मेन फाउंडेशन के कॉर्नर स्टोन है के chief corner stone प्रभु जीसु ख्रीष्ट, माने एकदम। और उकर संगे क्या है वहाँ? Prophet and apostle. इकर मतलब यह है कि वर्तमान समय में प्रेरित भी नहीं खाएं और क्या नहीं खाएं, प्रेरित नहीं खाएं, भाववादी नहीं खाएं, ठीक है, भविष्यवक्ता नहीं खाएं। और कहाँ गए? तो प्रभु के संगे आए, लेकिन वचन के आधार में हमने कहा देखा थी, यहाँ कहाँ है उसको? फाउंडेशन, चर्च के फाउंडेशन में। प्रथम शताब्दी में जखन मंडली स्थापना होला तो उमन बलि होला, शहीद होला प्रभु के लगिन, कलिशा के लगिन, ठीक है। और उमन फाउंडेशन में आहा और एक एकटा विश्वासी जिसन एक घर बना ले, एक एकटा ईंटा ऐसा लगाए लगाए के ईंटा जोड़ जोड़ के घर बनाए कोयला से रखम, एक एकटा विश्वासी वहाँ आत्मिक घर बनते जाते। ओके, ओके church का है ना, कलिसिया या मंडली। ओके, तो ये कथाटा क्लियर है, ठीक है। फिर भी आरो অলপটা क्लियर करे खोजत हूँ जल्दी से जल्दी, समय तो बहुत जल्दी जाते नहीं, फिर भी जल्दी से जल्दी क्लियर करे खोजातो। पासोनी कर्म 1 अध्याय के 22 पट्टा के मैं पढ़े खोजातो। प्रेरितों के काम अध्याय 1 और वचन 22, Acts of Apostle chapter 1 verse 22। यहाँ ऐसा लिखा है, 22 पद में ऐसा लिखा है, उचित है कि उनमें से एक व्यक्ति हमारे साथ उसके जी उठने का गवाह हो जाए। किसके साथ? उन 11 प्रेरितों के साथ में और एक प्रेरित को मिला दिया जाए। तो वहाँ पे पिछले दिनों में वो आगे जो वीडियो बना ली, वो वीडियोटा में हमने देख रही कि मतिया नाम के व्यक्ति हैं वो 11 प्रेरित के संग में जोड़ाल गया, अगर 12 प्रेरित हो गया, ठीक है, 12 जन प्रेरित है। पासोनिया है या अपोस्टेल है। ओके, तो ई कथाटा पूरा क्लियर है। तो गवाह होइक लगिन तो मैं या तोहनी या हमनी केहू भी মই प्रेरित हेको बोलले से नहीं हुई। प्रेरित होइक लगिन, गवाह होइक लगिन, साक्ष्य होइक लगिन। ओ का रकम हाइको মই माने का रकम हाइको होइक लगे जानला? हाइको मतलब यीशु मसीह के देखा हुआ होइक लगे, ठीक है। और दूसरा कुरिन्थी अध्याय 12 और अध्याय 12 वचन 12, दूसरा कुरिन्थियों की पत्री 12 अध्याय के 12 पद के हमने देखो। Second Corinthians, 2 Corinthians chapter 12 verse 12, यहाँ ऐसा लिखा ला है। मैं पढ़ देती 12 कर 12। प्रेरितों के लक्षण भी तुम्हारे बीच सब प्रकार के धीरज सहित चिन्हों और अद्भुत कामों और सामर्थ्य के कामों से दिखाए गए। तो जितना प्रेरित रहाएं वो सारा प्रेरित, याद रखबा, अद्भुत काम, अद्भुत लक्षण, अद्भुत सामर्थ्य के काम के साथ में प्रेरित मन मने प्रभु के वचन के बांटत रहे। तो आज में आज सन नहीं खे, निश्चय हमर परमेश्वर आज भी बीमार भल करेला, आज भी हमर परमेश्वर अद्भुत काम करेला। But there is no any particular person to call a प्रेरित और अपोस्टल और प्रॉफिट, ठीक है। ऐसा कोई व्यक्ति ना खाए जे वो अपोस्टल हुई बा भाववादी हुई, ठीक है। सामर्थ के काम, प्रेरित मन मरल आदमी के जिंदा करात रहे, अद्भुत अद्भुत भयंकर आदमी के बीमारी मन उसके चंगा करात रहे। उटा भी लाहे लाहे चंगा हुई, भाल हुई, ठीक हुई, ऐसा न हुई, इमीडिएट तत्क्षणात भाल होत रहे, ठीक है। परमेश्वर हमनी के सहायता करो। और एक पद मैं पढ़े खो जाती तो हमनी कर लगिन, विशेष करके इब्रानियों की पत्री अध्याय 2 और वचन 4, ইব্ৰীবিলাকৰ পত্ৰ 2 অধ্যায় 4 পদ, ইয়াত এনেকৈ লিখা আছে, और साथ ही परमेश्वर भी अपनी इच्छा के अनुसार चिन्हों और अद्भुत कामों और नाना प्रकार के सामर्थ्य के कामों और पवित्र आत्मा के वरदानों के बांटने के द्वारा इसकी गवाही देता रहा। देखो था, अद्भुत चिन्ह, अद्भुत काम, ये प्रेरित और प्रॉफेट के जरिए। तो याद रखबा, मैं प्रॉफेट प्रॉफेट बोला थी जे फाउंडेशन में आहे, इकर मतलब ई नतून नियम के भाववादी, ठीक है, नतून नियम के प्रॉफेट, नतून नियम के प्रॉफेट, भाववादी या भविष्यवक्ता। पुराना नियम के बारे में मैं नहीं बोला थी, वो सब है फाउंडेशन में आहे। ओके, तो ये कथाटाके हमने क्लियर देख ली, यहाँ पूरा क्लियर है। तो हमने के बुझ पाइक लगे कि हमने अपोस्टल और प्रॉफेट, ठीक है, या प्रॉफेट या अपोस्टल, ये दोनों जन एट प्रेजेंस नहीं खाए। तो हमने देखबो परमेश्वर अपोस्टल हो, प्रॉफेट हो, कि इवांजेलिस्ट हो, पास्टर्स हो, या टीचर्स हो, या एल्डर्स हो, का लगिन वो अपॉइंटमेंट दे रहे बा का लगिन ई गिफ्टटा दे रहे, वो कथाटा के जल्दी से जल्दी देखबो। इफिसियों की पत्री अध्याय 4 और वचन 11, ठीक है। इफिसियों की पत्री अध्याय 4 और वचन 11, इफिसीবিলাকৰ पत्र 4 अध्याय 11 पद, इफिसियन चैप्टर 4 वर्स 11, यहाँ ऐसा लिखा है, और उसने कितनों को प्रेरित नियुक्त करके, प्रेरित मतलब अपोस्टेल, और कितनों को भविष्यवक्ता नियुक्त करके, भविष्यवक्ता मतलब प्रोफेट, और कितनों को सुसमाचार नियुक्त करने वाले, सुसमाचार सुनाने वाले नियुक्त करके, सुसमाचार सुनाने वाले का मतलब इवांजलिस्ट, और कितनों को रखवाले, रखवाले का मतलब पास्टर या चरवाहा, और उपदेशक नियुक्त करके दे दिया। उपदेशक मतलब टीचर, टीचिंग करने वाला, ठीक है। ये 5 जन के, ये 5टा जनटा ने की गिफ्ट परमेश्वर देला कलीसिया में। के क्या है यहाँ? तो यहाँ हमने देख पाती यहाँ के क्या है, अपोस्टेल आहे, प्रोफेट आहे, इवांजलिस्ट आहे, पास्टर्स आहे और टीचर्स आहे। ठीक है, ई कथाटा एकदम क्लियर है। तो इतना झन के जे परमेश्वर नियुक्त करलक, ओकर कारणटा का है के वो भागटा के पूरा पढ़ले से गम पाबो। 11 पदटा, उपदेशक नियुक्त करके दे दिया। 12 पद, जिससे पवित्र लोग सिद्ध हो जाए और सेवा का काम किया जाए और मसीह की देह उन्नति पाए। देखो था, पवित्र लोग सिद्ध हो जाए, मतलब कलीसिया में जो पवित्र लोग हैं ओमन सिद्ध हो जाए लगे, माने परिपक्व हो लगे, माने पवित्रता में। मसीह की देह उन्नति पाए, मतलब कलीसिया या मंडली इस माने बढ़ते जाए लगे। उटा है के असल कथा उटा है के। तो मोर प्रिय मन, ई कथाटा के हमने बुझ पाए लगे जे परमेश्वर कलीसिया में ई सबके है राइख है। ठीक है, के राइख है? Apostle, prophet, evangelist, pastor, teachers, elders, okay। ई सब के कलीसिया में, मंडली में राइख है, जाते मंडली वृद्धि पाइक लगे, मंडली के उन्नति होइक लगे, मंडली के लाभदायक होइक लगे। ओके, तो हमने देख ली, अपोस्टल देख ली और प्रोफेट देख ली, नहीं खाए। तो एखान आरो दुई जन आहाय, ओमान के हमने देखबई। विशेष करके वो दुई जन के है काहे? तो यहाँ हमने देखबई इवांजलिस्ट और पास्टर्स। ठीक है, एखान हमने देखबो इवांजलिस्ट। तो इवांजलिस्ट मतलब का है के? इवांजलिस्ट शब्द केवल बाइबल में तीन बार रहा है। सुसमाचार प्रचारक बोल के बाइबल में तीन बार रहा है इवांजलिस्ट। ठीक है, और इवांजलिस्ट के मतलब इटा है के कि इवांजलिस्ट যদি মই হেক, যদি নহয়, মই इवांजलिस्ट हेको। ठीक है, और মই जेकर तेकर घरे जाइला, सुसमाचार देला, जे रास्ता घाट में जाइला, जेके तेके बोलीला, सुसमाचार देला, माने सुसमाचार मतलब यीशु मसीह के बारे में संदेश देला, वो है कि इवांजलिस्ट। ठीक है, हमने इवांजलिज्म करे लगे, इवांजलिस्ट करे लगे। और इवांजलिस्ट वह व्यक्ति है कि जे गाँवे गाँवे जाएला, बाजार हाट में जाएला, तीनाली चाराली में जाएला, प्रभु के वचन देवेला, सुसमाचार सुनाएला, वो व्यक्ति है कि इवांजलिस्ट। ठीक है, ओके कहे ना इवांजलिस्ट। लेकिन यहाँ एकटा गलत धारणा है और भूल सोच विचार है मानुष के। इवांजलिस्ट बोलने से आदमी के लगेला इवांजलिस्ट है कि छोटो है इवांजलिस्ट, ये छोटो मानुष है इवांजलिस्ट। पास्टर, पास्टर तो बड़ो मानुष है, पास्टर बड़ो, पास्टर, हाँ, पास्टर से बड़ो बिशप, हाँ, बिशप है या रेवरेंड, हाँ, वो एकदम सबसे सुपर। याद रखबा, सेक्रेटरी, प्रेसिडेंट, रेवरेंड का है कि उठा के हमने आने वाला समय में जल्दी से देखबो। हमने सीरियल स्टेप बाय स्टेप जाती। लेकिन याद रखे के लगे मोर प्रिय मन, इवांजलिस्ट कर मतलब घर घर जाए के लगे, सुसमाचार सुनाए के लगे, रास्ता घाट में जाए के लगे, सुसमाचार देख लगे, ट्रेक बांटे के लगे, प्रभु यीशु मसीह के बारे में प्रचार करे के लगे, उटा है कि इवांजलिज्म। क्यों बहुत आजकल बहुत ही बुद्धिमान है, बहुत चालाक है और वो सब का करे ना, जैसा मैं ऑनलाइन में करा थी ना, एखन प्रभु के वचन देती, तो वो सब का करे ना, है रकम ऑनलाइन में वो सब भी, हाँ, गॉस्पेल देते रहे ना और बोले ना मैं इवांजलिस्ट करा थी। ভাল কথা, ऑनलाइन में गॉस्पेल देखता बयान हो। लेकिन हमनी के कर्तव्य है के मोर प्रियमान, हमनी के बाजार में, चौकट में, तीनाली में, चाराली में, गांव गांव में, घर घर में, शहर शहर में, जहाँ जहाँ पर भी हुआ हुआ जाए के सुसमाचार सुनाए। डायरेक्ट नहीं के, परमेश्वर हमनी के डायरेक्ट के आत्मा नहीं दे है, भयभीत के आत्मा नहीं दे है। ठीक है, सामर्थ के आत्मा दे है, एकदम पावरफुल स्पिरिट दे है और वो प्रभु हमारे साथ में आए। तो इवांजलिस्ट के मतलब हमने जाए लगे और सुसमाचार सुनाए लगे। प्रभु हमने के सहायता करो, इवांजलिज्म करे लगे। ठीक है, और विशेष करके are एकटा जोनटा नाकि इवांजलिस्ट के पीछे आवत है पास्टर। इटा अंग्रेजी शब्द है के पास्टर, और पास्टरटा बहुत ही प्रचलित है। मगर हिंदी में चरवाहा है या रखवाला है, ठीक है। चरवाहा या रखवाला, इकर मतलब ई पास्टर के परमेश्वर मंडली में राय के मंडली के चराए लगी, ई रखवाला है के ओके रोखो करे लगी, ओके बचाए लगी, ओके संभलाए लगी। जितना भेड़ मन है भेड़ मन के समय समय में खाए देख लगिन, हरा भरा घास खियाए लगिन, पानी पियाए लगिन। तो भेड़ माने वो गोरु छागल के बात में नहीं बोला था, लेकिन भेड़ के मतलब विश्वासी भाई बहन सब। बाइबल में हमने की भेड़ बोला जाए। रखवाला के है कि हमर पास्टर के, प्रभु के दास, चरवाहा, हिंदी में चरवाहा। तो पास्टर का करे लगे, मंडली के चढ़ाए लगे, विश्वासी भाई बहन के आत्मिक रीति में प्रभु के वचन देख लगे, ओके केवल वचन केवल ना परंतु के देख रेख कैल के संभलाए के लेके चले लगे। वो है के पास्टर, वो है के रखवाला। और के रखक के पाए थे, ईश्वर परमेश्वर पाए थे। कितना दिन कर लगिन? 3 बछर कर लगिन। कितना दिन कर लगिन? नहीं, 5 बछर कर लगिन। ओ 3 बछर के और 5 बछर के, तार पीछे पास्टर का करी? हाँ, तार पीछे पास्टर के काम खत्म। तार पाछे मैं बोलो, मैं तो 5 बछर पास्टर रहा तो मोर प्रिय भाई और बहन मान, परमेश्वर यदि हमनी के एक बार रखवाला पतला बनालक या चरवाहा बनालक या पास्टर बनालक, उटा 3 बछर और 5 बछर कर लगिन न होय, अनटिल the death, मृत्यु पर्यंत, अन्यथा प्रभु यीशु मसीह आने तक ओकर लगिन हे प्रभु रखवाला या चरवाहा पाते ना। तो उन्हीं मोके बतावा मोर प्रिय मन, 3 बछर के पास्टर पाते लगिन या बनाए लगिन बाइबल में कहाँ है? आहे कहाँ? या 5 बछर के पास्टर होए लगिन कहाँ है बाइबल में? यदि एकटा पद यदि पावा परमेश्वर के वचन में जे 3 बछर पास्टर कर लो या 5 बछर कर लो, नहीं मैं तो 5 बछर कर लो, 5 बछर के पीछे मंडली के मनुष्य के भाल लगला, ओकर लगिन मंडली का करला कारो 5 बछर दे दल। अच्छा तबे पास्टर अंकल या पास्टर साहब तो 10 बछर कर ले। हाँ मैं 10 बछर कर लो, क्या बोले ना मैं तो 24 बछर कर लो, मैं 24 बछर कर लो, 16 बछर कर लो, 15 बछर कर लो, ओकर पीछे का कर ले? हाँ ओकर पीछे मैं घरे रहा, बेले कोई पास्टर होले। इटा कोनो कंपनी नहीं लगे, इटा कोनो कंपनी नहीं लगे, कोनो दवाई बिक्री करने वाला कंपनी ई मनुष्य चल गया दूसरा मनुष्य के दे दिली। बहुत सारा चेन सिस्टम कंपनी है, दुईटा मानुष के ढोका आरो दुईटा मानुष ऊ ढोकाई, इटा कोनो कंपनी नहीं लगे। यदि परमेश्वर यदि हका है, प्रभु के दास होइक लगिन वो अपॉइंटमेंट दे है तो प्रभु दे है। कंपनी में के क्यों यदि एम्प्लॉयमेंट कर जरूरत होएला तो वहाँ के मालिक अपॉइंटमेंट देवेला, मालिक के साइन सील मैनेजर के सब सब रहेला और अपॉइंटमेंट लेटर आवेला। और प्रभु के दास के स्वरूप में प्रभु के अपॉइंटमेंट प्रभु जखन दे है, पास्टर होइक लगिन, चरवाहा होइक लगिन, रखवाला होइक लगिन, तो 3 बछर और 5 बछर के लगिन न होए। और केहू यदि 3 बछर 5 बछर कर के अपन काम करत है, निकर मतलब he is not a call for the pastor और not a call for the रखवाला और चरवाहा। वो अपन मर्जी से, वो मंडली के नियम से, कलिसिया के नियम से चलाते, प्रभु के वचन के आधार में न होए, ई प्रभु के वचन के आधार में न होए और जीवित पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह के वचन के आधार में न होए, वो मंडली के अनुसार कराते, जौन मंडली बाइबल के ले बेस में नहीं खे, वचन के आधार में नहीं खे। लोग ब्याह लगी के। मैं बोला थो जेखा हमें तो 5 बछरे करूँ दे, हमरे तो 5 बछर करेला, ओकर पीछे हमनी के फिर सिलेक्शन होएला। अरे बाबा, हमनी के सिलेक्शन करे के बोलते? बाइबल बोलते? प्रभु यदि एक बार हका है तो अंटिल the death और प्रभु यदि एक बार हका है तो प्रभु आने तक हमनी के सेवा करे लगे। If you call for the serve the Lord, serve the assembly, then you should continuously do it. यदि प्रभु हका है प्रभु के सेवा कर लगिन तो हमनी के कंटिन्यू करे के लगे, 3 बछर और 5 बछर कर लगिन न है। ओहेटा प्रभु के वचन बोलते और उटा भी मंडली में दबाव के साथ न होए, एकदम सबसे बड़ो होए के न होए। परंतु पौलुस जिसन बताथे, का बोलते पौलुस? बोलते, मैं यीशु मसीह के दास है को प्रभु के यीशु मसीह, यीशु मोर प्रभु है के। और कुरंतियों के, कुरंती बसी के बोलते, तोहनी के दास है को। वाह, कितना नम्र मनुष्य देखो था। यीशु मोर प्रभु है के और तोहनी के दास है को, माने वो कुरंती मंडली के सेवा कराते हो। तो पास्टर्स के, रखवाला या चरवाहा के काम इटा है के कि प्रत्येक घर में हर एक विश्वासी भाई बहन की उस सेवा करे लगे, उस सेवा करे लगे हर एक बातों में। मोर प्रियो मन, यहाँ समय काफ़ी होत है और वीडियो टा मैं छोटे छोटे बनाए खो जात हूँ। ओकर लगिन इके कंटिन्यूस हमनी करबो, लेकिन याद रखबो, हमनी इवांजलिस्ट कर देख ली। इवांजलिस्ट कर मतलब का है के इवांजलिस्ट मतलब घर घर जाके प्रचार करे, सड़क में, रास्ता में, घाट में, बाड़ी में, शहर में, टाउन में, कहाँ भी सुसमाचार प्रचार करने वाला की इवांजलिस्ट कहना। इटा कोनो छोटो पद नाई लगे, इटा प्रभु के देवाल एकदम सबसे बड़ो काम है। पास्टर जेके एक बार प्रभु हकाई है, जेके एक बार प्रभु अपॉइंटमेंट दे है, 3 बछर 5 बछर के पीछे बाय बाय करे नहीं लगे मंडली मन। और जोन मंडली मन वो पास्टर के 3 बछर या 5 बछर के पीछे बाय बाय कराते हैं, उटा मंडली भी नहीं लगे और उटा प्रभु के काम भी नहीं लगे। और यदि है के तो वो व्यक्ति कंटिन्यूसली प्रभु के सेवा करे लगे। तो मैं यहाँ रखा थी। परमेश्वर हमनी के सहायता और मदद करो। आने वाला दिनों में हमने ई कथाता देखबो, टीचर्स, ठीक है, उपदेश, टीचर्स और एल्डर्स। ओकर पीछे हमनी देखबो सेक्रेटरी, प्रेसिडेंट और रेबारेन, ई सब के विषय में देखबो। तब तक, आने वाला दिन तक के लगिन हमनी प्रार्थना में रहबो। प्रभु हमनी के सब जन के सहायता और मदद करो। परमेश्वर हमनी सब जन के आशीष करो। परमेश्वर के नाम की महिमा हो। रारे मान के एक बार फिर से जय मसीह की, जोहार।